कि ये देख सकते हो, ये देखो। के ठो हे बाबा, के ठो दांत निकलिस? अउ कम के तक तो हे का? 25 तक, 25 तक नहीं हे हमारे में, 25। ऐसे का? हाँ। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं फिर से आप मन ला लेके आ चुके हूँ अपन कवर्धा के मवेशी बाजार, जो लगथे संगवारी हो हर गुरुवार के। और यहाँ पे आप मन ला सस्ता से सस्ता और मस्त यहाँ पे बैला मिल जाही और महंगा दाम में भी चलत हे संगवारी हो। ये तरफ अभी भैंसा मन के रेट हवय काफी महंगा। तो आप मन ला आज मैं दिखाने वाला हूँ आज के बाजार में का का रेट चलत हे बैला अउ भैंसा के। तो बने रहना मोर साथ। तो आवा चलो आप मन ला लेके चलथन। और हाँ संगवारी हो, जो भी अगर नया आए हो मोर वीडियो में तो मोर वीडियो ला लाइक शेयर सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो चलो फिर दिखाथन आज आप मन ला कवर्धा के मवेशी बाजार, जो बहुत ही फेमस हरे संगवारी हो, बहुत ही समय से यहाँ पे चले आत हे ये मार्केट हा। तो आप मन ला मैं दिखाने वाला हूँ, तो चलो फिर शुरू करथन। ये देखो, बहुत ही बेहतरीन और एकदम मस्त चमचमाते हुए बैला सफेद कलर के यहाँ पे देख सकते हो संगवारी हो आप मन, बहुत ही बढ़िया। ये देख, बहुत ही गजब के सींग मन ला भी आप मन देख सकते हो। और ये अपन कवर्धा के मवेशी बाजार और यहीं पे हमन पहुँचे हुए हैं, जैसे कि आप मन देख सकते हो। और ये हमेशा की तरह आज भी बहुत ही जबरदस्त यहाँ पे बैला पहुँचे हुए हैं और रेट अभी आप मन ला बताने वाला हन हमन। ये आप मन ला हमन बताए रहन संगवारी हो, मवेशी बाजार में हमन पहुँच चुके हरन और बहुत ही अभी चलत हे रेट मन का चलत हे, वोला तो आप मन ला वीडियो के माध्यम से पता चलही। और ये हरे संगवारी हो, एकर एड्रेस हरे भोरमदेव रोड, शिव विहार कॉलोनी, जहाँ पे लगथे ये मवेशी बाजार। और यहाँ पे देख सकते हो बहुत ही बढ़िया बढ़िया भैंसा घलो आए हरे। और ये तरफ देख सकते हो दादा मन पूरा पहुँचे हुए हे। तो देखो यहाँ पे भैंसा मन के रेट कतिक चलत हे? 75,000। 75,000। हाँ। तो पिछले बाजार से अभी थोड़ा कम हो गे लगत हे रेट, हाँ। है ना? 75 चलत हे संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो। बैला मन के? बैला मन के 60, 65, हाँ। 40, 45, अच्छा। 25, 30। 25 तक भी मिलत हे, हाँ। यानी बहुते सस्ता हो गइस हे। हाँ। तो कहाँ से हरो जी आप मन? कवर्धा भागोटोला। ऐसे भागोटोला के हरो, हमर कवर्धा के सियान देख सकते हो संगवारी हो आप मन। आप कहाँ से हरो? ये लक्ष्मीपुर। हाँ, तो ये देख सकते हो भैया मन सब, आप मन ले ला आए हो कि बेचे ला? मैं बेचे ला। बेचे ला आए हो, तो बेचा गए? बचे हे और बेचा गए। और बेचा भी गए और बचे भी हे। तो देख सकते हो, कतेक ठक लेके आ गए रे बाबा? मैं 20 ठक। 20 ठक? अरे दादा, बढ़िया भाई, यही काम करथो आप मन। तो देख सकते हो संगवारी हो, बाबा एकदम बैला भैंसा बेचे के ही काम करथे और 20 ठो लेके आए रहिस और बहुत सारा बेच भी डरे। और ये पास देख सकते हो, बहुत ही चिकना और बहुत ही प्यारा यहाँ पे भैंसा दिखत हे। देख सकते हो आप मन, ये देखो गजब। और यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, का करत हे बाबा एला? नाल ठोकत हे बैला। अच्छा, पन्नी, हाँ, जूता। जूता, जैसे कि ये देख सकते हो संगवारी हो, अगर नाल खराब हो जाथे ना, तो ये पास कुछ पहिनात हवे, नाल पहिनात हे, जैसे कि आप मन ला हमन दिखात हन। खराब हो गइस हे का एकर खुरी हा, पैर? तो देख सकते हो, अभी नाल फिट करही एमे। बहुत ही बढ़िया। यहाँ पे आप मन ला दिखाने वाला हन हमन, ये देख सकते हो। जैसे कि ये नाल हरे ना, ये दे लोहा के। हव, हव। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो। आगे बढ़त का बेटा, थोड़ा देख ले। मतलब ये खुरी हे, थोड़ा खराब हो गइस हे। हाँ, हाँ। तो एमा नाल ठोकात हे ना। पन्नी, पन्नी। पन्नी, अच्छा। सुरक्षित के लिए। हाँ, बढ़िया, बढ़िया। ये देखो, फट फट ठोक भी दिस भैया एमा। ये देख सकते हो, पहली बार देखत हों मैं भी यहाँ पे, आप मन भी देख सकते हो। ये देखो। हम तो परा परा बूते कर। हाँ। कुछ करना। निकाल दीजिए, बेटा, नहीं। ये देखो, और ये साइड भी देख सकते हो आप मन, बढ़िया भीड़ बन गई यहाँ पे। ये लड़का मारत हे, ये देखो, छटपटात हे भैया एमा। ये देखो। एला पूरा प्रैक्टिस करे होबे ना भैया? हाँ, हाँ। सीखे होबे तहीं। हाँ। देख सकते हो, पूरा ट्रेनिंग के साथ काम करे ल पड़थे। जैसे डॉक्टर होथे वैसने ते भी मना रहा है नहीं, गुरुजी पढ़ाथे नो। है ना? ये देख सकते हो भाई, नाल ठोकात हे बैला के पैर में, जैसे कि आप मन देख सकते हो, चले में दिक्कत होत रहीस, अब बढ़िया हो जाही कैसे? हाँ, ये देखो, पकड़े कस के यहाँ पे। एकर कितना लेथस नाल ठोकौनी के? एक नाल के 40 रुपया। ऐसे देख सकते हो, 40 रुपये में एक ठो, यानी कि दो ठो ठोकाइस हे यहाँ पे 80 रुपया। तो बहुत ही बढ़िया है, यहाँ पे ठोक भी डालिस और आप मन ल दिखात हूँ मैं पास से, जैसे कि ये देख सकते हो, ये देखो, ये देखो, ये मा नाल ठोका गिस, बहुत ही बढ़िया। ये दे, चले बर रेडी हो गए यहाँ। यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही प्यारा सा ये नज़ारा आज मैं पहली बार देखे रहा हूँ। और ये देख सकते हो, काफ़ी यहाँ पे भीड़ है। और ये देख सकते हो, बैला भी बहुत ही सुंदर। ये देख सकते हो भाई, बहुत बढ़िया हो। ये मेरन दिखातेन आप मन ला, दांत गिनत हे बबा मन, जैसे कि ये पास देख सकते हो आप मन, दांत ला दिखात हुए का। ये देखो, के ठो हे बबा, के ठो दांत निकलिस? पुर गए मतलब। हाँ, तो देख सकते हो संगवारी हो, तगड़ा हो गए बैला, एकदम नांगर जोते बर किसे। तो यहाँ देख सकते हो, मस्त है, दांत देख के ही खरीदी ज़्यादा होथे। और ये तरफ भी देख सकते हो आप मन, और मस्त मस्त बैला आए हुए हैं। ये देख सकते हो, काफ़ी भीड़ भी है यहाँ। देख सकते हो आप मन, ये साइड, ये तरफ भी मस्त मस्त बैला आप मन ला देखे ल मिलही। अपन कवर्धा के मवेशी बाजार है, जैसे कि हर गुरुवार के यहाँ पे लगथे संगवारी हो। और आप मन देख सकते हो, बहुत ही प्यारा प्यारा, बहुत सुंदर सुंदर यहाँ पे बैला आथे। ये देख सकते हो आप मन, सकते हो संगवारी हो, बड़े व्यापारी, पुराना व्यापारी, व्यापारी हरस ना बाबा? हाँ। कतेक दिन हो गए बेचत तोला बैला? 2-3 साल हो गए। 2-3 साल से। तो के ठक लाए हस आज? अभी 11 जोड़ी है, 11। 11 जोड़ी है कि सब तोरे? हाँ। इहाँ से इहाँ सब लगे तेन? हाँ। हाँ, के ठो बेचिस? एको ठो नहीं बेचे ना। अरे, अभी नहीं बेचाइस? हाँ, हाँ। कते गाँव के हरस अउ? मैं भागोटोला। भागोटोला के? अपने कवर्धा वाले भागोटोला। पास। हाँ, यही काम करते हो आप मन? हाँ, हाँ, यही काम करते हैं। अभी कैसे चलत हे रेट ह? अभी 50,000, 60,000, ऐसे। और कम के तक तो है का? 25 तक? के घलो है, 25 तक नहीं है हमारे में, 25। ऐसे का? हाँ, हाँ। अच्छा, पहली वो मेरन कह रहा हूँ ना, ओतका तो बता रही से। 25,000। हाँ। वो अलवा जलवा मिली, हमारे में नहीं मिले रे, बड़ारी बैला। एकदम बड़ारी बैला है ना? हाँ, बड़ारी। के ठा दांत हुई बड़ारी बैला के? छह दांत, छह दांत। छह दांत? हाँ। मतलब पूरा पुर गए ओकरो? पूरे नहीं है अभी, छह दांत। अभी एक अउ दू दांत अउ आथे। दू दांत बाँचे, हाँ। तब पुरथे? तब पूरी। आठ दांत में ना? हाँ। तो देख सकते हो संगवारी हो, छह दांत वाले बड़ारी बैला, लेकिन एकदम तगड़ा है अभी, तगड़ा है ना? है ना? अब देख लो ना भाई। कतेक चलत हे एखर बड़ारी बैला के? कतेक चलत हे रेट? 50-60 ऐसे। 50-60। और इखर मन के? इहू मन के 40, 45, 50। इकरो मन के चलत हे। बहुत बढ़िया। तो देख सकते हो भाई, बबा पूरा 11 जोड़ी लेके आए हरे और अपन कवर्धा तीर के हरे, बबा भागोटोला के हरे। जैसे कि आप मन देख सकते हो, ए मेरन काफी, आप मन सब लेवैया, बेचैया का हरो? हमन लेवैया। लेवैया? ऐसे का? देख सकते हो भाई, कहाँ से आए हो जी आप मन? भागोटोला। भागोटोला के। हाँ। हमर व्यापारी अभी नहीं है। ऐसे का? ये देखो भाई, ये तरफ बोली वोली चलत हे इखर मन के, बाबा मन के बैला के 70,000 के। हाँ, तो वैसने बड़े बड़े साइज में भी है। हाँ, ये देखो, यहाँ पे देख सकते हो, बड़े एकदम 70,000 के भाई, देख सकते हो आप मन बड़ारी बैला। बर बैला के ट्रायल देखत हे, जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, रेंगा के भी देखथे, दांत ल गिनवा के भी देखथे, तब जाके बैला भैंसा लेवाथे। और ये साइड भी देख सकते हो आप मन, ये डहर। ए दे, एकर फोड़का ल देखत बबा हा का। ओहू ल दिखाय ल पड़थे का बबा? हाँ। सब परख के रहे किसान ह। हाँ, वो तो परखे बिना काम नहीं चले। हाँ, है नहीं? थोड़ी जाथे बहुत जैसे क्या। हाँ, बहुत बढ़िया। तो पूरा परखे के बाद ही मतलब खरीदी होथे, जैसे कि आप मन देख सकत हो अभी हमर मवेशी बाजार कवर्धा के। किसान लेथे। हाँ, हाँ। और ये साइड भी आप मन ला लेके चलथन, यहाँ पे भी ये देखो, और भैंसा दिखाथन आप मन ला ये मेरन, ये देख सकते हो मस्त। यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, मस्त मस्त भैंसा ये साइड भी है। ये देखो, बहुत ही बढ़िया, बहुत सुंदर सुंदर यहाँ पे पहुँचे हुए हैं और बहुत दूर दूर से यहाँ पे लेवाल आथे और मवेशी लेके आथे, बेचैया भी आथे। तो आप मन ला हमन अपन कवर्धा के मवेशी बाजार घुमाए हरन, जैसे कि आप मन ये तरफ देख सकते हो। तो संगवारी हो, ये तो हरे अपन कवर्धा के मवेशी बाजार, जहाँ पे आज मैं लेके आए रहे हूँ संगवारी हो आप मन ला। और ये बाजार लगथे हर गुरुवार के और बहुत ही फेमस अभी अपन कवर्धा की ये मवेशी बाजार हरे, जहाँ पे बहुत ही दूर दूर से लोग, यहाँ तक एमपी से यहाँ पे आथे संगवारी हो ले बर, बेचे बर अपन अपन बैला भैंसा मन ला। और काफ़ी मात्रा में अभी रेट में आप मन ला बताए हरों संगवारी हो, रेट काफ़ी मात्रा में अभी डाउन हरे। और ये बड़ारी बैला के अभी 70,000 तक जात हे संगवारी हो, और वैसने ही भैंसा मन के भी रेट अभी 70,000 तक जात हवय। आगे में जो दिखाए रहों आप मन ला, तो ये देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया प्यारा सा। और संगवारी हो, जेन ला भी अगर खरीदी करना है या बेचना है, तो ये अपन कवर्धा के भोरमदेव रोड, ये शिव विहार कॉलोनी के पास ही लगथे संगवारी हो मवेशी बाजार। तो आप मन जरूर आओ यहाँ पे खरीदी करे बर, बेचे बर। और अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही संगवारी, तो साथ ही साथ मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब घलो कर दू, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से मैं नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।